हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई बानी दीपक दीपांशु। तो आप सभी के स्वागत बैठे हमारे यूट्यूब चैनल दीपक दीपांशु में। तो रउआ लोग कैसन बानी? हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक होखम और एकदम ठीक रही जा, मस्त रही जा, स्वस्थ रही जा और अपने काम में व्यस्त रही जा। तो आज हम भैया रो सब खातिर लेकर के आइल बनी एगो बहुत ही एकदम बढ़िया, एगो बहुत ही एकदम प्यारा सा गाना बाटे। जौन गाना बा होली के गाना हो। तर्ज बाटे परी लागेलू प्रमोद प्रेमी भैया के गाना पर ई गाना लिखले बानी। देवर भौजाई के मैटर बा 2025। ए साल जौन भैया के गाना ट्रेंड में रहा वही गाना पर ई गाना लेकर के आइल बानी। तो हमरा आशा ना पूरा विश्वास बा भैया कि ई गाना वीडियो मैटर आप लोग के पसंद आई। और यह गाना वीडियो मैटर के बदौलत आप सबके प्यार और आशीर्वाद अपने भाई दीपक दीपांशु के और इस चैनल के आप सब ढेर सारा प्यार और आशीर्वाद प्यार दुलार देहब जा। तो चलिए, जे भी भाई के वीडियो पसंद आई तो प्लीज़ आप लोग ज़्यादा से ज़्यादा इस चैनल के सब्सक्राइब, लाइक और ये वीडियो के शेयर आ कमेंट करके आप लोग के जरूर बतावे के बा कि हाँ वीडियो गाना मैटर लागल कैसन। और जे भी भाई हमनी के भोजपुरी के जानत मानत होइहन, जे भी भाई भोजपुरी से जुड़ल होइहन, प्लीज़ आप लोग यह वीडियो को भाई के पास जरूर पहुँचाइब जा, जरूर शेयर करब जा। तो चलिए, जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे के होके, म्यूजिक बनवावे के होके, हमारी नंबर बाटे। ये नंबर पे भाई लोग संपर्क करके अपन काम करा सकें। तो चलिए, और वो सबके ज़्यादा देर ना करते हुए हम मुखड़ा के डमी करके सुनावतानी। तर्ज बाटे परी लागेलू देवर भौजाई के मैटर बा होली गाना हो। चलिए हम गा के सुनावतानी। हाँ, कि मन करे दिही रंगीना भी आ तनी खोल के देखाव भाभी। आ मन करे रंग दिहिना भी आ तनी खोल के देखाव भाभी। कि तुहार दूधिया गोराई पर आ हमार दिल भइल बावे हाबी। आ तोहरे ताला में डालब चाभी। आ चोली खोली के देखाव भाभी। आ मन करे रंग दिहिना भी तनी खोल के देखाव भाभी। तो हमनी के फर्स्ट अंतर थी मुखड़ा रहा। ये रो सबके मुखड़ा कैसा लागल आप लोग कमेंट करके जरूर बतलाइब जा। अच्छा लगी तो वीडियो के जरूर शेयर करब जा। चलिए फर्स्ट अंतरा की ओर लेकर के चलता नहीं। तो भैया ये हमनी के फर्स्ट अंतरा बाटे, थोड़ा सा हल्का सा लिखे में कुछ गलती हो गला भैया, तो वही कटले बानी। और हम रोज सबके शब्द गा के सुनावत नहीं, डमी करके सुनावत नहीं, रोज सबके खुद सुनब जा तो समझ में आ जाई। तो सुन के भी आप लोग अपने पास लिख सके जा। तो चलिए हम रोज सबके फर्स्ट अंतरा के डमी करके सुनावत नहीं। बनल बा जवानी तुहार पी पी के डब हो। आ होली में देवर से कराव भाभी सब हो। दुबार बा। बनल बा जवानी तुहार पी पी के डब हो। आ होली में देवर से कराव भाभी सब हो। कि जब बेलेलू बेला नवा हो। आ खेला करेला जो बनावा हो। आ मन करेला कि दिही दाबी। आ तनी खोल के देखाव भाभी। आ मन करे रंग दिहिना भी। आ चोली खोली के देखाव भाभी। तो फर्स्ट अंतरा रहा वो सबके कैसन लागल आप सब जरूर बतलाइब जा। और जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे हो कि म्यूजिक बनवावे हो कि तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता। चलिए वो सबके सेकंड अंतरा की ओर लेकर के चलता नहीं। तो हमनी के सेकंड अंतरा बाटे। तो चलिए, जे भी भाई के गाना ही पसंद है, अच्छा लगी आप भाई अपन ई गाना भाई लोग गा सकता रहो अपन नाम, दोस्त मित्र साथी के केहू का नाम रख करके। तो चलिए वो सबके हम सेकंड अंतरा के डमी करके सुनावतनी। तो चलिए हम डमी करतनी। कि लाल करब लहंगाया फारब चोली। आ होली ह भाभी कुछ भयो ना बोली। आ लाल करब लहंगाया फारब चोली। आ होली ह भाभी कुछ भयो ना बोली। कि तू सटना दीपक जारी। कि ढेर चंदन ओ ना कुछ करी।
आना तो दे हम बरियारी गाभी आ चोली खोली के देखाव भाभी आ मन करे रंग दीहिना भी आ तनी खोल के देखाव भाभी। तो भैया हमारी गाना वीडियो मैटर आप लोग के कैसा लागल, आप लोग के अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक और कमेंट करके आप लोग बताइब जाए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जाए और चैनल के सब्सक्राइब कर देव जाए। जे भी भाई नया हुई है प्लीज़ आप लोग चैनल के सब्सक्राइब कर देव जाए। चलो नेक्स्ट के लिए टाटा बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय माँ सरस्वती।